तो बताओ कैसा भाई बताओ। ए ना 3 महीना तार बियाह भइले भइल। हाँ। अब 3 महीना हमार बियाह भइले भइल। हाँ। जोड़ा ना ए ना 3 महीना भइल। 3 6 ए ना 3 महीना का लइको ना भइल। ना 9 महीना ना भइल मार के हमार गतर टूट देला। हे भगवान जाहे तो हमार धनी माफ कर दिया हमरा पते ना रहला। आज मारो ना बिना भाई के बोलवा के बेदर्दिया के संग ताल चौड़ फोड़वा देता नी। फोड़वाई बे और कुठा फाड़ दे। बाप रे। अरे जो अपना भाई के जो भाई के यहाँ इस सब शंभू बाबू कराओ ता चलो नाती तार बे बिहान एकरा भाई के बोला के एकरा माइक से भेंट करवा दे। हाँ तबे ही मानी। हाँ ए बबुआ औरतिया का कहती डीजे संतोष रामपुर खजुरिया बाजार मोतिहारी की बुझी बात मिला गंभीर बाए सैया जी। औरतिया बड़ा वियोग में बिया की बुझी बात सैया जी। अरे ममिला गंभीर बा की बुझी बात सैया जी ममिला गंभीर बा। डीजे संतोष रामपुर खजुरिया बाजार मोतिहारी संतोष राज संतोष रामपुर खजुरिया बाजार मोतिहारी डीजे संतोष रामपुर खजुरिया बाजार मोतिहारी संतोष राज रामपुर खजुरिया बाजार मोतिहारी।
के संतोष, रामपुर खजुरिया बाजार मोतिहारी। जानता नहीं कि तू रोमिंग में बाड़ू, जब 3 महीना में तेरा वैकेंसी फेंके के बा तो तहार मजबूरी हम का जाने। ए नाती तो तू के तो जनब 3 महीना में एगो किरितिया हो नहीं के गइल का। देख हमारा पर्सनल मैटर में मत ढूक, न तो मार के और कूठा फाड़ दे। तू मार के पूठा फाड़ चाहे बर्बाद करो, वैसे हमरा का करे के बा। तू अपन सोच तो हम अपन सोच।